यल महानगरपालिका वडा ल्याः 21 या ग्वसालय् खोना लागाय् त्वनेगु लःया समस्या समाधानया लागि अन्तर्क्रिया ज्याझ्वः जूगु दु। शनिबाः जूगु ज्याझ्वलय् वडावासीतय्सं त्वनेगु लःया विषयलय् थःथःगु समस्या तःगु खःसा वडा अध्यक्ष रविन्द्र महर्जनं त्वनेगु लःया सम्बन्धय् वडां यानाच्वंगु पहलयात कयाः जानकारी बियादीगु खः। न्हाचः झी किजां धाःथें नं चाहिँ थ्व दुनुदुनि जक मखु कि छुं हरेक चाहिँ झी थ्व ज्या जुइबलय् चाहिँ थुलि सार्वजनिक सुनवाई यानाः चाहिँ थुलि चाहिँ सकसित जनता मार्फत नं जानकारी बियाः धाःसा गन तक लगे जू। अध्यक्षं यानादीगु या वडा कार्यालयं यानादीगु ज्यायात चाहिँ सुनानं चाहिँ विरोध मयासें छगू धायेमाल धाःसा खोकनाया समग्र एज अ न्ह्याम्ह वःसां नं खोकनाया पनि विकास याये धयाः निंतिं वइगु खः, स्यंके धयाः चाहिँ सुनं वइ मखु। थ्व थें चाहिँ पब्लिक थासय् चाहिँ प्रोग्राम नं चाहिँ यानादिल धाःसा चाहिँ सायद अके विरोध चाहिँ सुं नं वइ मखु जिगु बिचारं। झीसं बांलाक थुइका यात धाःसा। आः छगू चाहिँ प्रोजेक्ट न्हाचः धयादिसें च्वय् चाहिँ झी फोङलय् याये धयाः अध्यक्षं न्हापांनिसें धयाच्वंगु खः। थुगुसी पाइप कलः कलः यक्व हे खने दइ। मला, जः गुथि उनि ल्यूने थासं सकसियां पाइप यानाच्वंगु दु। थुगुसी क्वय् चाहिँ लः मवः का। पहिले व निकासी उनि पाइपं यानाः द्यःने लः मवः धयाः चाहिँ नि तलं यंकल। लःया समस्या ला अझ नं दु नि थुगुसी। खोकनाया समस्या ला छुट्टै दु, तर थुगुसीया समस्या अझ नं बेग्लै दु नि सा। आः उकिया लागि आः मेगु छु याये ले? थौंया दिनय् चाहिँ थुगुसी नि सकसियां नं चाहिँ नि च्वय् गुथि वयाः चाहिँ नि पाइप साला यानाच्वन धयाः धाःसा, आः कन्हय्या दिनय् खोकनायापिं सकसियां चाहिँ नि खानेपानी लः साला हयेगु ला? मला। अले मेगु छगू खँ छु दु? न्हापा नं खँ जुल, क्वय् ट्रङ्क लाइनं चाहिँ नि डाइरेक्ट लः हयेगु। थ्व खँ ला न्हापा नं जूगु खः, यक्व हे जूगु खः, मला। गुबलें गुबलें समस्या जुल, उबलें उबलें जक लः थथे हयेगु धयाः खँ ल्हायेगु ला? लः थथे हयाः नं क्यनेमाल नि। मला, समस्या जुल सकसियां हाल, उबलें चिं जक का हे धयाः ला मिले मजुल नि। हयाः क्यने फयेमाल, अले चिं ज्या जुइ का। मला, आः थ्व मेगु समस्या न्हाचः धयागु थें थ्व निकासी उनि पाइप थासं चाहिँ नि क्वहां वनीगु थें थुगुसी उनि लःया समस्या। मला, थुकिया उनि लागि यदि चाहिँ नि अझ नं लः मवः खःसा, वया थासय् ठ्याक्क अन क्वय् लः वयाच्वंगु दु, अन क्वय् लः मवः खःसा ला व ला डिजाइनया समस्या दु जुइ नि। मला, व डिजाइन छगू मिले यानाः बीगु थें जनशक्ति खोकनाय् मदु ला? मला, इन्जिनियरत दु नि यक्व। उकिया उनि डिजाइन छगू मिले यायेमाल, उकिया उनि लागि ला जनशक्ति ला न्ह्याम्हसिगु उनि याःसां नं जिल नि। मला, व छगू ला यानाः क्यने फयेमाल। व ओभरहेड ट्याङ्कीत हाइट घटे यायेमाः, व यावत वय्कःपिनिगु पट्टि गु जिज्ञासा खः, व नं सम्बोधन यानाः व ट्याङ्की निर्माण यायेगु लागि झीपिं तयार दु। तर झी सकसिगुं नं थौं धाःथें थ्व ट्याङ्की आवश्यकता खः, थ्व आवश्यकताय् जिमिगु साथ दु धयाः छिकपिन्सं थौं धाःथें हानं जुइ, थ्व अनुसार जिपिं ज्या न्ह्याके, थ्व ओभरहेड ट्याङ्की विषयलय्। अले दोस्रो विषय, लः चाहिँ पहिलो झीसं दाइनं खँ खोकना दोभातय् दुने। अन लःया पट्टि विषयलय् खोकनाय् दोभातय् मेगु खड्गगामय् नं यानाच्वंगु खः कि, अन चाबी तयातःगु मिले जू कि मजू, अन वया बहनी वइपट्टि लाइन दु, गु लाइन खः, व लाइन चाहिँ डाइरेक्ट वयाच्वंगु खः कि, पुरा झीत होल यानाः बियातःगु खः कि, उकिया विषयलय् छु खः धाःगु खः। व बहनी वइपट्टि लाइन चाहिँ खानेपानी नं वःपट्टि डाइरेक्ट लाइनय् व लः फिल्टर मजूसे, व फिल्टर मजूसे डाइरेक्ट झीत वइपट्टि लः का। पावर हाउसं गथे वल, अथे हे झीथाय् चाहिँ बहनी लः वइ, व चाहिँ फिल्टर लः मखु का। अले अकय् कनेक्सन डाइरेक्ट हे खः, डाइरेक्ट हे वइपट्टि। अय्‌जुयाः अके कनेक्सनय् छुं समस्या मखु, अके डाइरेक्ट वइपट्टि। आः बहनी बियाच्वं, सुथय् बियाच्वंपट्टि लः जक झीत फिल्टर लः वइपट्टि, सकसिगुं नं वितरण प्रक्रिया खोकना दोभातं झीसं जोडे याना हयाच्वंपट्टि लः।